घर में एक सांप निकल जाए तो लोग घर छोड़ के भाग जाला। जहां गांव में 4-4 सांप निकल जाए, देख सकते हैं तस्वीर में रहुआ 12 फीट के, 10 फीट के, 8 फीट के सांप बा। ये अजगर सांप बा जन खड़ा ही निकल जाला बच्चा सन के, और खेत में होके तो जानवर के निकल जाला। पहले ये अजगर सांप जन बा अपन शरीर से जकड़ के हड्डी तोड़ देवेला, ओकरा बाद से खड़ा ही निकल जावेला। तो देख सकते हैं तस्वीर में चारों तरफ भीड़ भी इकट्ठा हो चुकल बावे, और सांप के जब रेस्क्यू भइल बावे कहीं ना कहीं जमशेद भाई के द्वारा ही 4-4 सांप एक घर से निकालल बा। और भी कुछ सांप में रहुआ सन का ना, वो घर में सांप रहो सा लेकिन मिल ना पाए, और ना मिलने कारण कि ज्यादा सुराग रहो पानी चलो लेकिन निकलो सना, लेकिन जो सांप देखल गो ओकरा का रेस्क्यू कल गेल हुए। लेकिन इतना विशाल सांप ओजा पहुंचल कैसे, इतना भारी संख्या में कैसे वो सांप रहुए? देखिए, अगर भोजन जौन मानो भोजन के तलाश में ही सांप जौन बाड़ा सन हमनी के घर के तरफ आ जाला सन। जब भोजन एकनी के जंगल में ना मिलेला तो हमनी के जौन घर बा ओने कर एकनी के पलायन करेला सन, भोजन के खातिर ही हमनी घर के तरफ ही आवेला सन। लेकिन एक बार सांप के झुंड पहुंच जाए, एगो सांप आवेला देखला घर छोड़ के भाग जाए पड़ेला, लेकिन एक बार जब सांप के झुंड पहुंच जाओ देखिए तो घर के का हुई? आदमी के सांप से ना, सांप के नाम से डर होला। कुछ लोग जन बा वीडियो देखेला कहत लोग दांतवा तोड़ देवेला ना, ऐसा कुछ नहीं। कोनो दांत बा एकर सब संख्या दांत बा, देख सकल लेता कि ना दांत ओकर दांत देख सकल जाला, सब संख्या दांत बावे। तनी पकड़ी दे तनी देखल जाओ, देखी ले रोल कहत हो हम लोग के दांत तोड़ के रखला यानी बुड़बक बनावत रहे। देख सकत हैं लोग, देखी तस्वीर में ये कितना फीट के बा? लगभग 10 फीट के बा, लगभग 50 केजी के वेट, 50 किलो बा, 50 किलो एकर वजन बा। कितना भोजन कर सकत है ये? आराम से 10 से 15 केजी के भोजन कर सकेला, यानी कि 5-10 साल के लड़का होगा तो निकल आराम से निकल जाए। अगर 5 साल के लड़का बावे तो ओकरा के एकदम आसानी से निकल जाई। अगर छोटा अगर कोनो गाय बछड़ा देले भी है बच्चा तो ओकरा के भी आसानी से निकल जाई। क्योंकि देख सकते हैं तस्वीर में, देख सकते हैं चारों तरफ जन बा सांप शीशा बा, चारों तरफ देख सकते हैं लोग 4 गो सांप बा, 4 हिस्सा में जब भागे लगा तो चारों तरफ अफरा तफरी के माहौल हो जाता है। देखी वीडियो देखेला लोग कहत हुई कि दांत तोड़ देला, बड़ा तेज बनत रहे। देखी लोग दांत, देखी लोग एकर, देखी कितना विशाल एकर दांत बावे, देख सकते बाप रे बाप, ये दांत है जी, ये दांत है। तो देख सकते हैं तस्वीर में चारों तरफ जन भाई सांप जन पसरल बड़ा सन, कौनों के दांत तुरल नहीं के, सब में दांत बावे, लेकिन जहर ना पाओ जाला, काटी तो कोई मरी ना, डर से मर जाई। लेकिन सबसे बात ये बा कि हम सांप के दांत तोड़े वाला या सांप के कोनो जहर निकाले वाला काम ना करनी, जे तो रेस्क्यू होला वही तर फिर ले जाके एकरा के जंगल में छोड़ देनी। ये इतना लोग बा केहू से पूछी रहो कि सांप के पकड़ के आखिर कहाँ ले रिलीज करे, का करेला सांप के, तो वो लोग को मालूम है। पहले हमारे इंटरव्यू ले लेबे लो, जैसा सांप पकड़ाला से वैसे ही लेके फिर एकरा के पुनर्वास सैनिक जो जंगल बा ओकरा के रिलीज कर दिया जाला। हम एगो मुहिम छेड़ ले बानी कि हमरा सांप से इंसान के बचाए के बा, इंसान के सांप से बचाए के बा। लेकिन फायदा का हो सांप पकड़े से? बस हम दूर कहीं अगर कहीं दूर जाता नहीं 50 किलो 60 किलो 100 किलोमीटर दूरी पर, तो घर में अगर सांप निकलता तो अगर हाँ योग्य बा कि अगर पैसा दे सकेला तो अपना पेट्रोल के जरूर हम पैसा ले लेनी, काहे कि पेट्रोल हमारा घरे बनेला ना, ठीक। तो पेट्रोल के पैसा ले लेनी और पेट्रोल डाले नहीं। बस एगो होला कि वीडियो बन गई, आदमी के जागरूक कइल जाता कि आदमी जागरूक होकर सांप के मारो ना, ताकि सांप के भी रहे के पृथ्वी पर जरूरी बा। अगर सांप ना रही तो चूहा के कौन कीड़ा मकोड़ा का जनसंख्या बढ़ी और हमनी के जौन किसान भाई लोग बा उन लोग के फसल पर नुकसान पहुंची। लेकिन बहुत लोग के मन में एगो सवाल आवेला कि सांप पकड़े तो जहर निकाल के बेचल जाला। एमे कहाँ जहर बा? एमे जहर बावे? ये सब लोग के मन में एगो अंधविश्वास होला, लोग के मन में एगो भ्रांतियां फैल जाला, गलत भ्रांतियां फैल जाला कि सांप के लोग पकड़ के जहर निकाल है। ई कोनो ऐसा रेस्क्यूअर नहीं है इंडिया में, कोनो ऐसा स्नेक रेस्क्यूअर नहीं है जो सांप को पकड़ेला सांप के जहर निकालेला। सब के सांप के पकड़ेला और फिर ले आकर एकरा के जंगल में रिलीज कर देला। अभी तक कितना सांप पकड़ा गइल बा? अभी तक हम अपने लाइफ में लगभग 2018 से सांप 17 से पकड़ा था नहीं, लगभग 2000-2500 करीब में सांप पकड़ ले हो। 2000-2500 तक सांप करीब में बहुत सारा विषैला भी हो। हाँ, लगभग ज्यादा विषैले सांप के रेस्क्यू भइल बा, ज्यादा विषैले सांप के। कोबरा जी में कोबरा और करे तो धाबिन सबसे ज्यादा यही सांप के रेस्क्यू होला। हाँ। देख सकते हैं तस्वीर में चाची बनी है के रउआ डर नहीं लगा? चाची डर नहीं लगत रहुआ? ना डर ना लगेला। देखिए यहाँ के पोछिया जाके पकड़ लेते रहनी है चाची, ऐसा खुलल बा तो रोलन के भी डर लागत हुई? ना कोनो डर नहीं लगा। देखिए कि यह सांप खुलत जनबा के लोग के देखे के आदत हो गई बा, लोग डरात भी नहीं के, रोलिंग भी जागरूक हो गई। वीडियो को ज्यादा शेयर करी, वीडियो यूट्यूब फेसबुक देख मिली। सांप के नाम से सांप कौन हो वो आदमी के मालूम ना रहेला, आदमी ज्यादा डर जाला कि सांप
बस आदमी के मन में सेटअप रहेला कि सांप, लेकिन सांप कौन हो, जहर वाला है कि बिना जहर वाला है, माने जहरीला बा कि नहीं जहरीला, ये आदमी के पता ना रहेला। और सांप जब देखेला तो तुरंत भागे लगेला। अब एजा आदमी गांव के लोग जागरूक हो गइल बावे कि जन सांप बा बिना जहर वाला बा, अगर ई काट भी देला तो कुछ हो ही ना, ऐसे भी आदमी जागरूक होता। और बहुत लोग जागरूक ये भी होता कि सांप काटा था तो डायरेक्ट जो जिला के अस्पताल भेजा जाता, क्योंकि तांत्रिक उजेगुनी के चक्कर में नहीं पड़त। लेकिन अपना घर के लोग भी तो जागरूक हो गए और देखत देखत उनका की प्रैक्टिस हो गई, लोग पकड़ लेते, देखने के चाची पकड़ लेते रहनी सांप के। जी बिल्कुल। अब ये गांव में बहुत लोग सांप से डरेला ना, काहे कि जहरीला सांप कौन बावे, बिना जहर वाला कौन बावे, ये आदमी देख के पहचान जाला। अब अपना ये जो बड़ा सन गेहुअन होला, एगो करैत होला, एगो रसल भाई पर होला, ये 3 गो जन सांप बड़ा सन जो बेहद जहरीला बड़ा सन, ना तो धाबिन, पनिया, अजगर, आंधरा सांप, ई बाभना सांप, साखर सांप, बिना जहर वाला सांप हो, सनी में जहर ना पावल जाला।